मकरन्दलोकः अनेकजन्मार्जितपापसंशय भवे भवत्पादसरोजदर्शनात् क्षमस्व सर्वान्नपराधपुञ्जकान् प्रसीद साये सर्वरोगयानिधे श्री साईनाथ चरणामृतपूर्णचित्ता सत्पादसेवनरता सद्गन्धभक्त्या संसारजन्यदुरितो भवनिर्गतास्ते कैवल्यधाम परम समवाप्नुवन्ते स्तोत्रमेतत्परे भक्त्या यो नरस्तन्मना सदा सद्गुरु साईनाथस्य कृपापात्रं भवेत् ऋषो मम प्रियान्तिका भजवरे पिता हे ऋषो मम प्रियाङ्गना वीरसुतात् भजा हे ऋषो भगिनी बन्धु हे श्वशुर सासुराये ऋषो ददात गुरु सायमा भजवरे करे हे ऋषो कुशोन सुरदायिका भजन दातृदाया कुशोन प्रिय सोयरे प्रिय सगे रज्ञादे कुशो सुरधना सखा भजन दातबन्धो कुशो करीन गुरु सायमा भजवरे करे हे ऋषो कुशो नवना बोले करुण दहे कुशो न गुरु दातुटे भजन घोर सागे कुशो न भले बुरे सुजन साधुरे ना कुशो करीण गुरु साये मा भगवरे करे हे ऋषो चतुरता त्वरे विबुध प्राज्ञाने ऋषो हे विदुषे श्रेया कुशल पंडिता हे ऋषो महिपते यते भजकता त्वसे हे ऋषो ददत्त गुरु साये मा भजवरे हरे हे ऋषो कविरुषे मुनि अनघसे दयोगे ऋषो हे गृहदेवता निकुलग्राम देवी ऋषो फलपिशाचहे फलिनरात्रिणे हे ऋषो ददात्त गुरु साये मा
जातसो अतीव भावमागे कसो प्रपंचि महहेरुसो दृढविरक्ति चेतसो कुणाचि गृणानसो न च सुख कशाचीयसो सदैव हृदयेवसो मनसि ध्यानितायेवसो रसो निखिलदृश्यमादिसो साई मां प्रिया चलेलारुसो हरे ओम जतेन यज्ञमय दन्तदेवा सारे भरमाने प्रदवान्यासन्न हे हयातं महिमान सदस्य यज्ञपुरवे साध्या सज्जदेवाः ओम राजाधिराजाय प्रसय साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति साग्राज्यं भूषस्वराज्यं वैराज्यं भारमे शमराज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्याय ईशा सार्वभौमस्कारमा युषाकार्धापरार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराजनिर्गम्ये सतलोको विलेको मरुतः परिवेशारो मरुदस्यावसङ्ग्रहे आविक्षरस्य कामकरे विश्वे देवा सभासरेते श्रीनारायण वासुदेवाय सचिदानन्द सद्गुरु साईनाथ महाराज की जय कर कर नगरगंगा कायदं कर भजंगा श्रवण नयन गंगा मानसंगा परार्ध विरिदम विरिदंगा सर्वरे क्षमस्व जय रे करुणाब्धे श्री प्रभो साईनाथ श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय सद्गुरु